जय जोहार संगवारी हो, हमन आज जावत हन जैजैपुर रिकॉर्डिंग म, अउ वहाँ जाके हमन रिकॉर्डिंग करबो। हमन मन के 20 ठो गाना के वहाँ रिकॉर्डिंग होने वाला हे, अउ हमन आज बहुत खुश हन। सब झन एकदम ज़्यादा हमन एक्साइटेड हन। हमन चार झन जावत हन, अउ बहुत ही अच्छा लगत हे सफ़र म हमन ला। आप मन से भी आशा हवय कि आप मन हमर चैनल ला लाइक, सब्सक्राइब, शेयर करहव, कमेंट करिहव। कइसे तेला हमन आप मन के बीच ब्लॉग वीडियो ऐसे लात रहूँ मैं हा। मैं हा हमेशा मोर काम रहिथे शूटिंग में जाना, वीडियो बनाथे तिहाँ, या फिर वीडियो वॉइस रिकॉर्डिंग करे बर जाना, यहाँ वहाँ कहाँ जब बहुत जगह जाना होथे, त मैं आप मन के बीच ऐसे लात रहिहूँ। अउ आप मन बताहा कि कइसे लगत हे। अउ हमर एक झन भैया हेवय गायक, तेला देखात हव आप मन ला, देखव आप मन कि ओहा बहुत अच्छा गाना गाथे हमर भैया हा, अउ बहुत ही अच्छा लेखक भी हवय। तो आप मन से ओला मिलाना चाहूँ मैं हा, बिल्कुल आप मन देखहू। अउ जात हव मैं हा, बहुत अच्छा लगिस मोला। ज़्यादातर अउ बहुत मजा आइस जब बाइक म एदे हमर भैया, लेखक भैया हर आए हा, बहुत अच्छा हे, जेन हमन ला प्रोटेक्ट करही। अउ हमर दुर्गे देवांगन भैया भी हमर पीछे म ओदे नाचत उचत हेवय। बहुत अच्छा मजा आइस हे, बहुत अच्छा लगिस हवय हमन ला। अउ हमर बाइक हर आए, जेमा हमन जात हवन। अभी जैजैपुर पुल में खड़े हन, थोड़ा सा टाइम पास करत हन, ब्लॉग बनाबो ऐसे के, एकर सेती वही मेर खड़े हवन। अउ आप मन के बीच सब अच्छा रही, आगे अपन इसने ही प्रोटेक्ट करते जाबो। बिल्कुल रास्ता में दिखात जाबो कि जैजैपुर के रास्ता कैसे हे, कहाँ हे, कहाँ कैसे अच्छा अच्छा देखे के हवय कि नहीं, कहाँ कैसे तेला बताबो। त चलो हमन जात हन एदे जैजैपुर कोती, रवानगी हवय हमन मन के, अपन दिखत रहो। अब हमन जात हन जैजैपुर के रास्ता मा। त हमन स्टूडियो पहुंच जाबे, तब फिर हमन आप मन ला बताबो, ठीक हे? अब वापसी आबो, तब आप मन ला बताबो। त इसने अपन बने रहो। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।